सियापति रामचंद्र की जय हो। अनंत बलवंत हनुमंत लाल की जय हो। विश्वनाथ भोले बाबा की जय हो। गांव के शीतला माता की जय हो। प्रणव पवन कुमार खल बन पावक ज्ञान घन, जासु हृदय आगार बसहि राम सर चाप धर। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः। गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता। नमस्तस्यै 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 नमो नमः। दुर्गा दुर्गति दूर कर, मंगल कर मम काज। मन मंदिर उज्ज्वल करो, कृपा करके आज। कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम। सदा वसंतम हृदयारविंदे भवं भवानी सहितं नमामि। सहारा तेरा है ओ बांके बिहारी, सहारा तेरा है। बेस ला कम कर, बेस ला कम कर। सहारा तेरा है ओ बांके बिहारी, सहारा तेरा है ओ बांके बिहारी। मेरी लाज रखना ओ बांके बिहारी, मेरी लाज रखना बांके बिहारी, मेरी लाज रखना ओ बांके बिहारी, मेरी लाज रखना ओ बांके बिहारी। ओ सहारा तेरा है ओ माधव मुरारी, सहारा तेरा है माधव मुरारी। जय हो। श्री राधे। कभी राम बन के, कभी श्याम बन के, कभी राम बन के, कभी श्याम बन के, कभी राम बन के, कभी श्याम बन के, कभी राम बन के, कभी श्याम बन के। दुनिया में आए प्रभु हर रूप धर के, दुनिया में आए प्रभु हर रूप धर के। नाम अनेकों तेरे, नाम अनेकों तेरे, तू एक गिरधारी, सहारा तेरा है ओ माधव मुरारी। सहारा तेरा है, ओ माधव मुरारी। ओ सहारा तेरा है, ओ माधव मुरारी। सहारा तेरा है, ओ माधव मुरारी। हाँ, सहारा तेरा है, ओ माधव मुरारी। सहारा तेरा है, ओ माधव मुरारी। बोलो बांके बिहारी लाल की जय हो। पावन राम दरबार में विराजमान भगवान के परम श्रद्धालु भक्तजन, भक्तिमती मंगलमयी माताएं, बहनों, नौजवान साथी, भगवान रूप छोटे छोटे बाल गोपाल, सबके चरण में कोटि कोटि प्रणाम हे। भगवान के दया से पावन मंच में बैठे के हमर असन ला मौका मिल जथे, गोठियाए के मौका देथे भगवान रोज रोज, एकर लिए कोटि कोटि वो मालिक के धन्यवाद। बोलो बजरंग बली की जय हो। हाँ, आज ओकरे कृपा दया हे कि बोले के ताकत, बोले के क्षमता उही भगवान दे हे, तब आप सबके सेवा करे ला हे। चलो ताली बजा भजन करो, सब कोई लगाना हे अउ ताली बने जम के बजाना हे, है ना? अब एक ठन अउ बात, राम कबे ते बिरथा नहीं जाए, राम कबे ते बिरथा जाही का? कहीं घाटा होही का? नहीं होय। ओकर बावजूद जे नहीं बाजी ना, ओकर खुशी। बोलो बजरंग बली की जय हो। तोला पाना हे त गाना पड़ही। बोलो बजरंग बली की जय हो। सारी दुनिया भिखारी है, केवल मालिक एक दाता है। दाता एक राम, भिखारी सारी दुनिया, अउ राम एक देवता, पुजारी सारी दुनिया। जे हाथ फैलाथे, तिही ल मिलथे। अच्छा, मंगइया मांगत हों कही त तो देबे, मांगत हों दाई, तबे तो देबे। तुंहर मुहाटी करा चुपेचाप खड़े रही, देबे? देबे हो? कहीं चली, कहीं तो कहते हैं, देत रही तो। राम के दरबार में हाथ फैला, हाँ, दुनिया वाला करा एक बार मत फैला, लेकिन भगवान के दरबार में मांगना चाहिए। काबर? बैठे हे यज्ञ दे। बोलो यज्ञ नारायण भगवान की जय हो। ताली बानी जम के सेवा करो थोड़ा। हरि हरि गोविंद बोल रे मनवा, हरि हरि गोविंद बोल। हरि हरि गोविंद बोल रे मनवा, हरि हरि गोविंद बोल। जय हो। हरि हरि गोविंद बोल मनवा, हरि हरि गोविंद बोल। हरि हरि गोविंद बोल रे मनवा, हरि हरि गोविंद बोल। अरे, अरे, एक ठो बात कहा, एक ठो निवेदन। ताली कभी भी बजाना हे, चाहे कन्हो जगह रामायण सुनो, भागवत सुनो, ताली बजाना हे। कते ताली में फायदा हे? ये दोनों हाथ शरीर में चिपकना नहीं चाहिए। एला ताली कहे गे। अब अभी बजात हस न, एला ताली नहीं कहा, रामायण के ताली वो नहीं होय। एला 3 घंटा ल पीट, तोला 4 आना फल नहीं मिले। शास्त्र में बताए गे। ये काय? ताली ये है। निर्मल मन जन सो मोहि पावा, अउ मोहि कपट छल छिद्र ना भावा। खुला मन, मन में छल कपट पर्दा भाव नहीं, खुला ये है ताली। ताली जब भी बजाना हे वाला बजाओ, भले दू घा बजा, लेकिन ये ताली बजा। बोलो राजा रामचंद्र की जय हो। हाथ उठना चाहिए भगवान के दरबार में, ये ताली बजा। नीचे नहीं, जेकर हाथ ऊपर, तेकर तकदीर सुपर कथे। जेकर हाथ ऊपर, तेकरे तकदीर सुपर। हाथ ऊपर उठाओ अउ सुंदर राम नाम में ताली बजाओ। काबर? चने वही चबाते हैं, चने वही चबाते हैं जिनके दांत होते हैं। चने वही चबाते हैं जिनके दांत होते हैं, और सत्संग में उठा के ताली वही बजाते हैं जिनके दोनों, सबकर हे नी, के ठन, के ठन हाथ वो, दू ठन, कहाँ हे? आई कहाँ हे? हाबे तेला अइसे उठा ना, अब भगवान कर देखा, तगड़ा। दे ताली भैया, दे ताली दीदी, दे ताली। दे ताली भैया, दे ताली दीदी, दे ताली। रा, रा, रा। नीचे नहीं, ऊपर। ते जतका ऊपर ले जा सकत। हे दे ताली भैया, दे ताली दीदी, दे ताली। दे ताली भैया, दे ताली दीदी, दे ताली। नहीं ते ऊपर वाला दिही गारी, नहीं ते ऊपर वाला दिही गारी गा। ताली भैया, दे ताली दीदी, दे ताली। दे ताली भैया, दे ताली दीदी, दे ताली। ओ दे ताली भैया, दे ताली दीदी, दे ताली। दे ताली भैया, दे ताली दीदी, दे ताली। गोविंदा नाम हरे हरे, गोपाला नाम हरे हरे। गोविंदा नाम हरे हरे, गोपाला नाम हरे हरे। अब एक ठन अउ बात, भजन करे के बेर, ताली बजाए के बेर ना, ये शरीर थोड़ा थोड़ा, थोड़ा थोड़ा होना चाहिए, पत्थरा सही। वहू का काम हे? राम नाम बोल, अब ये शरीर थोड़ा डोले। हो गोविंदा नाम हरे हरे, गोपाला नाम हरे हरे। गोविंदा नाम हरे हरे, गोपाला नाम जय हो। गोविंदा नाम हरे हरे, गोपाला नाम हरे हरे। गोविंदा नाम हरे हरे, गोपाला नाम हरे हरे। बोलो गोविंद गोपाल भगवान की जय हो। एक ठन गाँव रहा, एक ठन गाँव, उसने गोठियाहू गाँव रहा। अब गाँव में हांका पराय रहा, तुंहर गाँव में रचना रचे हो नहीं, मानस या के वो, ओहू गाँव में भागवत होत रहा। बोलो भागवत भगवान की जय हो। अब हांका परा हे, भागवत के होवत ले काम बुता बंद रही हो। अब हांका परत हे त काम बुता बंद रथे, कोई नहीं जाए काम बुता। काबर? नियम ले बिगाड़ही, डांड़ दिही। बोलो बजरंग बली की जय हो। हांका पराय रहा, बस्ती भर के बुता बंद, एक झन के बुता चालू रहा। बोलो बजरंग बली की जय हो। ओकर बुता सब गांव चालू रथे, चाहे तिहार होय त बहार होय, ओकर बुता ल कोई बंद नहीं कर सके, कोई माइक लाल। बोलो बजरंग बली की जय हो। काकर बुता? बस्ती भर के बुता बंद, ओकर बुता चालू। तुंहरो गांव ओकर बुता चालूच रथे, काम बुता बंद रथे तभो। काकर बुता वो? गैया चरैया, गैया चरैया। मानस जग करत हे त गरवा ल कोठा म बांध दे रहिबे का? भागवत करत हे त गरवा ल कोठा म बांध देबे 9 दिन ले? ओकर बुता चालू रथे नी, राउत के बुता चालू रहा। गरवा ला जंगल में लेगे हे राउत, अउ बगराय, अउ भगवान ला बखाने, रोज गारी दे, हैं? मैं तोर का बिगाड़ करेंव रे बिलवा, बस्ती भर ला तोर कथा सुनात हंव, मैं अभागा जंगल में हरर हरर दौड़त हंव, हैं? बखाने अउ रोए, का जनम धरेंव अहिरा के, एक दिन मोला भागवत कथा सुने ल नी मिलिस। बोलो बांके बिहारी लाल की जय हो। 3 दिन भागवत कथा नहाक गे, 3 दिन पूरा हो गे, चौथा दिन राउत के दिमाग खराब हो गे। गरु गाय ल ओइला दिस, पेरा भूसा दे दिस, अउ सांझ किन बइठका करिस, सब सियान घर किंजर दिस। चमचम ले सकला गे। ता चौक में सियान मन कथे, "अतका बड़ भागवत माढ़े हे, तोला का बइठका उसरे हे? का कमी हो गे? कोनो कहीं गारी दे दिन?" राउत कथे, "बबा हो, चरवाही बर मोला चोंगी माखुर देव ना, तेला लहुटात हों कि मैं आज के बाद तुंहर गांव गरवा नी चरांव।" बोलो बजरंग बली की जय हो। अउ 9 दिन के भागवत माढ़े रहा। सियान मन कथे, "ते तमाशा मत लगा, 9-9 दिन के भागवत करत हन, अब ते चरवाही छोड़बे, अभी कोन चराय बर लगही?" त राउत कथे, "एक शर्त म चराहूं।" "का शर्त?" "मोला भागवत कथा सुने बर छुट्टी दो। महूं त आदमी हों, मैं जंगलेच में टंगा रहा हूं, तुहिच मन बड़ भारी नौखन के भक्ति करत हो।" भड़क गे राउत। सियान मन कथे, "एकर कहना जायज हे, एक दिन के ला छुट्टी दे दो।" बोलो बजरंग बली की जय हो। सुन रे ठेठवार, काय बाबा, काली ते चराय ल मत जाबे, काली चराय ल मत जाबे, काली तो छुट्टी, काली बस्ती के मन चराही, पारी लगही। बोलो बजरंग बली की जय हो। खुश हो गे राउत। बइठका उसल गे, उत्ता धुर्राइस अपन घर। ठेठवारिन ल चिल्लाय, "चुर गे, चुर गे, जल्दी दे।" अभी 7 नी बजे हे, खाबेच नी। भड़क गे राउत, "जल्दी खाहूं त जल्दी सुतहूं, अउ जल्दी सुतहूं त जल्दी उठहूं। काली मोला कथा सुनना हे, एक दिन के।" उत्ता धुर्रा खाना खाइस, अब बिस्तर बिछाइस, अउ सो गे। बोलो बजरंग बली की जय हो। त सोथे कब आदमी ह? आदमी सोथे कब? जब भगवान के दया होथे त। तोर मन के ते सुते ल नी सका। चल तो अतका झन बइठे हे, एको झन हाथ उठा के बता, तोर नींद कतका बेर परथे तेल जानथस? जानथस? के बजे परही तोर नींद? कोई ल पता नहीं। वो तो टीवी देखत, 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 देखत। किसी को मालूम नहीं है कि नींद हमें कब आती है। क्यों? जिस काम को हम करते हैं, उस काम के बारे में हमें पता होता है। नींद परे के काम हमन नी करन, कोन करथे? ओ, अरे जीव आराम कर, तब आदमी सोथे, नींद आथे। अउ ओकर दया नी रही ना, कई झन ला टकटकी धर लेथे रात की। नींदेच नहीं। आज बस वइसने बिस्तर बिछाए सोए रावत, अरे नींद उसे नहीं आते। मेरे बांके बिहारी लाल, मेरे बांके बिहारी लाल, न इतना किया करो सिंगार। नजर तोहे लग जाए, नजर तोहे लग जाएगी, नजर तोहे लग जाएगी, नजर तोहे लग जाएगी। नजर तोहे लग जाएगी, नजर तोहे लग जाएगी। नजर तोहे लग जाएगी, नजर तोहे लग जाएगी। बोलो बांके बिहारी लाल की जय हो। राधे राधे। श्याम से मिला दे। हाथी घोड़ा पाल की जय। कन्हैया लाल की। दुर्गा माता की जय हो। बजरंग बली की जय हो। शीतला मैया की जय हो। श्रीदेवी की जय हो। केहे करो जय हो, केहे करो। श्रीदेवी तको जय केहे करो। बोलो बजरंग बली की जय हो। हाँ। लक्ष्मी माता ल श्रीदेवी कथे। वो पिक्चर वाली श्रीदेवी के जय नी बोलान हमन। मंद पी के टंकी म बूड़ के मर गे। बोलो दुर्गा मैया की जय हो। आज देख, ठेठवार के रात भर नींद नी परिस। ठाड़े पहरा, रात भर नींद नी परिस, लेकिन भगवान के माया लीला देख, पोहाती किन रउत सुत गे। बोलो दुर्गा मैया की जय हो। पोहाती किन सुत गे, बस्ती भर उठ गे, रउत सुतेच हे। बस्ती भर उठ गे, रउत सुतेच हे। बस्ती के मन नहा खोर के आ गे, रउत सुतेच हे। पूजा पाठ के सामान धर के सब भागवत सुने ल जावत हे, रउत अई सुतेच हे का ना? भागवत वाला महाराज गद्दी म बइठ गे, रउत सुतेच हे। भागवत कथा चालू हो गे, रउत अई सुतेच हे का ना? अब के दिन के छुट्टी ले हे? एक दिन। अस सुतई सुतत हे, कथा चालू हो गे, 12 बज गे, रउत सुतेच हे। कतका बेर जागिस? खाना खाय छुट्टी होय बर 15-20 मिनट बांचे हे। बोलो बजरंग बली की जय हो। बाट ले देखिस, रटपटाक उठ गे रउत। बारी दहन जाके देखिस, हे भगवान, मोर करम फूट गे। एक दिन के छुट्टी मिले, अब मैं सुतई होत हंव। बेरा ल देख के जान डारिस, खाना खाय के छुट्टी होने वाला है, ज्यादा देरी करे त एको दाना नी पाहूं। तब मुखारी दतोन करत ले आरती हो जाही, मुखारी उखारी नी करिस। एक बाल्टी पानी ल उलदिस, अलवा जलवा कपड़ा पहिनिस, अउ सामान धरिस पूजा के, नरियर, गुलाल, अउ ओकर जोड़ी वो, नरियर, गुलाल अउ अगरबत्ती, ये तीनों हा पूजा के पूरा सामान हे, सुरता राखू। 20 रुपया में भगवान के पूरा पूजा हो सकथे। बोलो बजरंग बली की जय हो। ज्यादा जोरा नी लागे, गरीब निवाज पूजा 20 रुपया में पूरा पूजा हो जाथे। कोई विधि नी बांचे, 20 रुपया में सब्बो विधि पूरा हो जाही। बोलो बजरंग बली की जय हो। कोई भी देवता के, कोनो देवता के पूजा करे के चारे विधि मेन हे। बोलो बजरंग बली की जय हो। चार विधि लो, पांचवा विधि वो ऊपर आहे। पहला विधि स्नान, दूसरा विधि तिलक, तीसरा विधि भोग, चौथा विधि आरती। अउ वो पार ल माथन ना, त हमर ऊपर हे। हावे, त लिस्ट वाला ल अउ ले। अउ नइ हे, त वो 20 रुपया वाला म पूरा हो जाथे। बोलो बजरंग बली की जय हो। पहला विधि स्नान, देवता के पूजा करे के पहला विधि। नहाना हे, त पानी मिल जाही नहीं। धुन वहू ल लेबे छत्तीसगढ़ में मिल जाही। रद्दा रेंगत बोरिंग ले मोट, नहीं ते तरिया ल धर। दूसरा विधि, जाके नहा दे भगवान ला। दूसरा विधि आथे पूजा करे के तिलक। भगवान ला का लगाना हे? चंदन। त गुलाल धरे हस नी, धरे हस नी वो, हाँ त लगाव नी वो, गुलाल लगा दे। दू विधि पूरा हो गे। तीसरा विधि पूजा काय? भोग। तीसरा विधि पूजा काय? भोग। नरियर धरे हस, चढ़ा। तीन विधि पूरा हो गे। आखिरी विधि काय? आरती। अगरबत्ती ल जला, अउ घुमा, अउ उतार के खोंद दे, अउ घोलन के पाँव पर ले। अउ का कहि दे, तोर नियम विधि नी जानों, तोर दया बनाए रखबे। अउ रेंग मंदिर ले। बोलो बजरंग बली की जय हो। अतका कर दे, तोला मुक्ति पाए से कोई नहीं रोक सके। बोलो बजरंग बली की जय हो। शॉर्टकट, लेकिन सही कट। 3 घंटा ल भले करथन हमन पूजा, लेकिन 3 घंटा में सही पूजा नहीं रहा है पूरा 3 घंटा। बोलो बजरंग बली की जय हो। 3 घंटा तक कोई आदमी अपन मन ला काबू नहीं कर सके। बोलो बजरंग बली की जय हो। कर सके नी, मिंझरा पूजा हो। 3 घंटा वाला मन के देखे, आधा मन ओती अउ आधा मन मंदिर में ते देखबे, ओ बड़े बड़े तीर्थ स्थल में भीड़ लगे रथे, पूजा पाठ के काम ला कम करथे आदमी। अब बाकी समय ला सेल्फी, जाना घटारानी जात मइदा, पाँव परही उत्ता दूर, खाली उदहन भागी, पिकनिक दहन, सेल्फी दहन, हैं? तो क्षण पूजा हा सच्चा पूजा हे, अउ क्षण पूजा में जो मांग करबे, ते मालिक के दरबार में जाथे। बोलो राजा रामचंद्र की जय हो। रामायण साक्षी हे, रामायण में लिखे हे गोस्वामी तुलसीदास का गृहस्थी मन बर एक घड़ी आधो घड़ी पुनि आधो की आध, अउ तुलसी चर्चा राम के कटै कोट अपराध। तुलसी चर्चा राम के, तुलसी चर्चा राम के कटै कोट अपराध। बैरागी बन जा रे मनवा, हरि के कथा में तैं बैरागी बन जा। बैरागी बन जा रे मनवा, हरि के कथा में बैरागी बन जा। ओ बैरागी बन जा रे मनवा, हरि के कथा में तैं बैरागी बन जा। हो बैरागी बन जा रे मनवा, हरि के कथा में बैरागी। बोलो दुर्गा मैया की जय हो। एक झन मंडल आदमी रहय गांव में, सबले ज्यादा मंडल। बोलो राजा रामचंद्र की जय हो। ओकर अतका मंडल वो बस्ती में कोई नहीं रहय। धन के भार मालामाल, लेकिन कभी रामायण नहीं सुने। बोलो भागवत भगवान की जय हो। कभी सत्संग नहीं करे। गांव में अब्बड़ रामायण होय, अब्बड़ कीर्तन होय, अब्बड़ भागवत होय, एको दिन नहीं जाय। श्रीमद् भागवत महापुराण के एक बार रचना होय। ओकर बाई, ओकर घरवाली बनेच लड़िस। अतका दिन हो गे, न एक दिन मंदिर देवाला, न भजन कीर्तन सत्संग, कुछ नहीं करत। काला लेके जाबे? हैं? काला लेके जाबे? अरे जन्म धर के आय हस तो कुछ तो अच्छा कर्म कर, जे तोर संग में जाय। बोलो बजरंग बली की जय हो। हमर साथ में का जाथे? न धन न दौलत, न पुत्र न परिवार। करम करे रथस तेकर जस आ जाथे। बोलो बजरंग बली की जय हो। करम करे रथस ना, ते जस ल लेके जाबे ते। अउ ओकरे द्वारा अगला जनम तोला मिलही। बोलो बजरंग बली की जय हो। जैसे करनी वैसे भरनी। दान पुण्य करे रहिबे त मालामाल, हैं? वो एक दाना भजन कीर्तन में मन नी लगाइस, खूब डांटिस ओकर बाई, तब वो कथे, अच्छा चल आज मैं जाहूं, आज मैं कथा सुने जाहूं, बस अब्बड़ जरा जरा होगे, बंद कर, आज जाहूं। पूरा पंडाल भरे रहय खचाखच। भागवत वाला महाराज नी आहे, अब वो अमीर जादा मंडल पहली बार घर से भागवत सुने निकलिस। अब भागवत पंडाल में आइस, त जतका पब्लिक बइठे रहिन, ते सब के सब खड़े हो गे। बोलो भागवत भगवान की जय हो। महाराज अभी नी आहे, मंडल आइस, मंडल। अउ उहां जतका बइठे हे, ते सबके काम चलाय वो मंडल। हरे खंगे। अउ जब मंडल आइस भागवत मंच में, सब पब्लिक खड़े हो गे। अब मंडल के स्वागत करिन अउ सब कहाय, का आइए, आइए, आइए। एक झन तो अपन सांफी ल जठा दिस वो, सांफी ल जठा दिस। मंडल बइठ गे। पब्लिक मन कथे, महाराज बैठिए, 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 आइए, बैठिए। सब बइठ गे। कुछ देर बाद महाराज आइस, कुछ देर बाद भगवती महाराज आइस, अब पंडाल में बइठिस, अब जइसे वंदना चालू करिस, मंडल सुत गे। बोलो दुर्गा मैया की जय हो। भागवत के वंदना चालू होते ही मंडल सुत गे। अब कथा चालू हो गे। 3 घंटा प्रवचन चलिस, ओकर बाद आरती होके प्रसाद बंटात। त प्रसाद बंटात हे, त ये सांफी जठाय वाला देखे गा, वो मंडल सुतत रहा। उठाइस, मंडल, मंडल, तब मंडल उठिस। बंद हो गे गा? हाँ, बंद हो गे। कथा बंद हो गे? हाँ, बंद हो गे। बहुत आनंद आया, कहाय मंडल, बहुत आनंद आया। अब वो जतका बेर आहे, ततका बेर ले सुतत हे। बोलो दुर्गा मैया की जय हो। सुनइया मन अउ रहय, ते मन ल गुस्सा लागिस, लेकिन बड़े आदमी ल का कही? सांफी वाला सांफी ल धरिस अउ कथे, जाइए, जाइए सेठ जी, जाइए। सेठ आवत हे घर, कथा पंडाल ले उठ के। ओकर घरवाली आरती सजाय रहे, दाई, मोर पति आज कथा सुने ल गे हे। भगवान, जिंदगी भर वो काकरो कथा ल नी सुने, आज भगवान के कथा सुन के आत। पीढ़ा लगा हे, पति ल खड़े करई, पांव धोइस, पांव पखार के चरणामृत ली, आरती उतारी, टीका लगाइस। बोलो बजरंग बली की जय हो। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरे पूजा, तुम ही देवता, तुम ही देवता। तू ही मेरे मंदिर, तू ही मेरी पूजा, तू ही देवता हो, तू ही देवता हो। तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। बोलो दुर्गा मैया की जय हो। आरती उतारिस, सब भीतरी में लेगिस पांव पर के। अब बइठारिस, मंडल बइठ गे। ओकर घरवाली मंडलिन कथे, का का सुने? भागवत सुने ल गे रहे, का का सुने? मंडल कथे, उहां त कुछ नी होय, उहां त कहींच नी होय। त 3 घंटा रहे, फेर कुछ नी होय? कुछ नी। त कुछ तो होइस होही, कहीं तो सुने होबे। मंडल कथे, तीने ठन सुने हों, केवल तीन ठन। का? आइए, बैठिए अउ जाइए, अउ तो कहींच नी होइस। बाकी समय सुते रहिस। ओकर घरवाली मंडल ल किहिस, भागवत मंच ले ते जेला सुन के आय हस, तेला दोहराबे, तोला फायदा होही। बोलो बजरंग बली की जय हो। ए करा जे सुनथस, तेला गुन के धर लेबे, त फायदा होही। हाँ? मंडल के बाई कथे, जे सुन के आय हस, तेला दोहराय कर, उही ल मंतर बना ले। खा पी के रात किन सुतिन, अउ खा पी के जब सोइन, त सेठानिन के नींद पर गे, मंडल के नींद नी परिस। काबर? वो 3 घंटा ल कथा पंडाल में सुते रहय, छटपट छटपट लागे, नींद नी परत। सब्बो लट्टू ल बुता दिस, चिमिक ले अंधियार, अइसे में नींद परही, तभो नींद नी परे, छटपट छटपट करत। सोचिस, मंडलिन केहे हे, सुन के आबे तेला दुहराबे कि उही ल दुहरात रथों, हो सकथे नींद पर जाही। अउ सही में अंधियार में मंडल जइसे वो तीन ठन सुने हे तेला दोहराए के चालू करिस। उच दिन एक चोर अंधियार जान के खिड़की डाहन ले वो मंडल घर चोट्टा कूदत रहा। उच दिन चोट्टा अंधियार में खिड़की डहन कूदत रहय, ओतकी बेर भीतरी डहन सेठ सुने हे तेला दोहराइस, "आइए।" चोट्टा कथे कथे कर ले देखत हे। वो भीतरी में सुने हे तेला दोहरात। अब ये चोट्टा कूदत रहय ते सुन डारिस, "आइए" कथे, मतलब मोला देखत हे। फेर बगल में होगे चोट्टा। चोट्टा सोचे, अंधियार में तो कुछु नी दिखत। अरे मोर मन के भरम होही, खिड़की ल कूद दिस अंदर। अंदर मंडल दूसरा ल दोहराइस, का? "बइठिए।" चोट्टा कथे, पक्का देखत हे। अब मोला चिन डारिस, काली रिपोर्ट करही, मैं पकड़ा जाहूं। पल्ला भागिस चोट्टा, जे खिड़की ल कूदे रहय, ते खिड़की ल फेर भागत। मंडल तीसरा ल दोहराइस, "जाइए।" चोट्टा कूदिस अस भगई भागिस, लेकिन चोट्टा ल डर होगे। का? यदि ये काली रिपोर्ट कर दिही, त गांव में मोर बेइज्जती हो जाही। त जतका चोरी करे रहिस ते धन ला सेठ कर लान के मढ़ा दिस मंडल कर। अब का कहय, रिपोर्ट मत करबे, ओ सेठ अकबका गे। वो भागवत में सुने हे तेला दुहराय, लेकिन चोर समझिस मोला देख डारिस तेकर। मतलब कथा पंडाल में बइठ के एक कड़ी भी भगवान के कथा हमर जीवन में आगे रस, तो वो हमर जीवन ला धन्य धन्य कर दिही, अउ हमर घर आंगन में सुख के बरसात करही। बोलो बजरंग बली की जय हो। त भगवान के दया के बिना सुख नहीं मिले। सुख के देने वाला केवल भगवान हे। त मिलता है सच्चा सुख केवल भगवान तुम्हारे चरणों में। मिलता है सच्चा सुख केवल भगवान तुम्हारे चरणों में। मिलता है सच्चा सुख केवल भगवान तुम्हारे चरणों में। मिलता है सच्चा सुख केवल भगवान तुम्हारे चरणों में। भगवान तुम्हारे चरणों में। भगवान तुम्हारे चरणों में। बोलो बजरंग बली की जय हो। ठेठवार कथा पंडाल में दौड़त पहुंचिस, नरिहर गुलाल अगरबत्ती धर के, तब पूरा पंडाल भरे रहय। 2 बजे बेरा, नहके के जगह नहीं रहय, बइठे रहय तेती ले गोड़ हाथ ल खुंदत रेंग दिस। बखनइया बखानत हे, ठेठवार कथे गारी देत रहो। भागवत स्थल में पहुंच गे, भगवान के चरण में नारियल अगरबत्ती गुलाल चढ़ा दिस, अउ हाथ जोड़ के गरीब वंदना करिस। कहे मालिक तोर नियम विधि विधान नहीं आय, बस दोनों हाथ ला जोड़ के तोर पौरी परत हों, सदा तोर आशीर्वाद बनाए रखबे। बोलो बजरंग बली की जय हो। मंदिर जाए के बाद एक कामना करना मत भूलो, सदा फायदा में रहो। बोलो बजरंग बली की जय हो। मंदिर जाए के बाद एक चीज जरूर मांगना, का? अपनी दया बनाए रखना। कुछ मांगो या ना मांगो, केवल एक चीज मांगना ना भूले, का? कि अपनी कृपा हम पर बनाए रखना। इतनी कृपा सांवरे बनाए रखना, मरते दम तक सेवा में लगाए रखना। कृपा सांवरे बनाए रखना, मरते दम तक सेवा में लगाए रखना। इतनी कृपा सांवरे बनाए रखना, मरते दम तक सेवा में लगाए रखना। इतनी कृपा सांवरे बनाए रखना, मरते दम तक सेवा में लगाए रखना। मरते दम तक सेवा में लगाए रखना, मरते दम तक सेवा में लगाए रखना। मरते दम तक सेवा में लगाए रखना, मरते दम तक सेवा में लगाए रखना। जय हो। इतनी कृपा सांवरे बनाए रखना, मरते दम तक सेवा में लगाए रखना। इतनी कृपा सांवरे बनाए रखना, मरते दम तक सेवा में लगाए रखना। ओहो, मरते दम तक सेवा में लगाए रखना। ओ मरते दम तक सेवा में लगाए रखना। बोलो बांके बिहारी लाल की। जय हो। हर हर महादेव। ठेठवार 20 मिनट कथा सुनिस, केवल 20 मिनट। अब 20 मिनट के बाद आरती होगे, लेकिन 20 मिनट के कथा अंग अंग में भीग गे ओकर। हाँ, महाराज उठिस गद्दी ले, महाराज के गोड़ ला धर लिस रउत। एक ठन बात बता दे महाराज, हाँ, कि ते अभी कहे ते सही हे कि लबारी हे? महाराज तक हड़बड़ा गे। कते वाला ल कथस, में त बड़ अकन केहे हंव। त महाराज हा भगवान कृष्ण के कथा चलात हे भागवत में, छोटे से कन्हैया गैया चराय ल जाथे। बोलो बजरंग बली की। जय हो। रउत कथे नानचुन लइका ल गरवा चराथे कथा, सही हे कि लबारी हे? उंकर गांव में अउ नइ हे चरवैया, ओकर ददा बीमार हे, का कारण से नानचुन लइका गैया चराय ल जाथे? बोलो बजरंग बली की। जय हो। बना के कहिथे कि सही में लिखाय हे? त रउत ल बतइस, सत्य घटना हे। वृंदावन धाम गोकुल नगरी, कृष्ण ओकर नाम। बोलो बजरंग बली की। जय हो। नंद के लाल हे, दुनिया ओला नंदलाल कथे। छोटे से उमर से वो गैया चराय हे। बोलो बजरंग बली की। जय हो। नानचुन। हाँ? रउत बत ओतकी ल सुनिस, जब सत्य किहिस महाराज, गांठ बांध के धर लिस। हाँ? बड़ा एक अच्छा भाव छुपे हे कर। यदि कथावाचक भगवान के कथा कहाथे, अब कथा बीच में यदि कोई सीख वाला बात निकल गे, तो वो सीख वाला बात ला गठिया के धर लेना चाहिए। 20 मिनट तक कथा किहिस, रउत के आघू महाराज ह, अइसे त अब्बड़ कथा किहिस, लेकिन 20 मिनट में वो बार बार का किहिस? छोटे छोटे गैया, छोटे छोटे ग्वाल, छोटो सो मेरो मदन गोपाल। छोटे छोटे गैया, छोटे छोटे ग्वाल, छोटो सो मेरो मदन गोपाल। छोटे छोटे गैया, छोटे छोटे ग्वाल, छोटो सो मेरो मदन गोपाल। छोटे छोटे गैया, छोटे छोटे ग्वाल, छोटो सो मेरो मदन गोपाल। हाँ, छोटो सो मेरो मदन गोपाल। छोटो सो मेरो मदन गोपाल। ओ, छोटो सो मेरो मदन गोपाल। छोटो सो मेरो मदन गोपाल। बोलो बांके बिहारी लाल की। जय हो। अब गाना तक उसने बने, छोटो सो, कतका बार, छोटो सो कन्हैया छोटो सो। रउत कहे घेरी बेरी छोटे से छोटे, त छोटे से ला गरवा चराय ल कार भेजी। अब वो गांव में बड़े नइ हे, ओकर ददा बीमार हे कि गोकुल में अउ चरइया नइ। भागवत वाला महाराज कथे, तोला गांव के पता बता दे हंव, ओकर ददा के पता बता दे हंव, अब ओकर गरवा चरइया के पता बता दे हंव। तोला पूछना हे जा, मोर का टाइम नइ हे, मोर खाना के टाइम होत। बोलो बजरंग बली की। जय हो। अड़हा पर मारे तीन थप्पड़, अड़हा ल समझाय बर बड़ा दिक्कत होथे। अड़हा जे कहीं ल नी समझे, तेला समझाय बर अब्बड़ समय चाहिए। घुमा फिरा के ओकर स्तर में जाबे, तब वो समझही। बोलो बजरंग बली की। जय हो। अब महाराज कर समय नहीं, वो तो घंटी पर गे, आरती हो गे, प्रसाद बंटा गे, महाराज रेंग दिस। एक झन गांव में उसने अड़हा रहय, गांव में उसने अड़हा रहय, अउ साइकिल में जात रहय छुरा। बोलो बजरंग बली की जय हो। त बहरा भांठा कर बड़े जान चढ़ाऊ रिहिस। बोलो बजरंग बली की जय हो। कसीबारा बहरा भांठा का पहिली डामर रोड नी बने रिहिस नी, बिक्कट चढ़ाऊ रिहिस अउ गिट्टी वाला रोड। कइसनो जवान छोकरा ओकर हंफर जतिस तन नहीं कुमारी। चढ़ाऊ अउ गिट्टी वाला रोड खतरनाक। त एती ले साइकिल में जावत हे, अउ ओती ले मेटाडोर आवत हे। बोलो दुर्गा मैया की जय हो। साइकिल में एक झन जावत हे, अउ ओती ले मेटाडोर आवत हे। अउ कटरहा जगह, अगल बगल खेत। अब वो साइकिल वाला अधेड़ उमर के रहय, अब करारी जगह मेटाडोर सन नहकत हे वो। एती ले साइकिल, ओती ले मेटाडोर। अब लेते लेते वो डर के मारे अउ हैंडल ह अइसे हो। तब मेटाडोर लेते लेते मुड़ी ल नहकइस, यहू हैंडल ल नहकइस, लेकिन हैंडल पार हो गे। मेटाडोर के मुड़ी ह पार हो गे। ट्राली में साइकिल ठोका गे। बोलो बजरंग बली की जय हो। ओकर ट्राली में साइकिल ठोका गे, साइकिल सुद्धा फेंका गे, साइकिल वाला खेत में गिरिस, खेत में गिरिस। अब उठिस अउ रटपटाक मेटाडोर ला देखिस। मेटाडोर तो चल दिस, ओकर बाद ओकर रोवई चालू हो गे। बोलो बजरंग बली की जय हो। इतना जोर जोर से रोय वो ह। रद्दा रेंगइया मन खड़े हो हो के खेत में उतरे, साइकिल टूट गे गा? नी टूटे हे गा। पंचर हो गे जी? नी होय जी। त तोर मुड़ी कान फूट गे गा? नी फूटे गा। माड़ी कोहनी छोला हे? नी छोला हे गा। त कार रोथस? ते रोत काबर हा? जब साइकिल बने हे अउ तहूं बने हस, त रोत काबर? साइकिल वाला कहय, मैं मेटाडोर ला देख के रोत। त मेटाडोर ला नी देखे हस बाप पुरखा, मेटाडोर ला देखे हों गा, लेते लेते बांचे हों मैं। त बांच तो गे, त का रोत हा? ओ मेटाडोर के ना पाछू में। त का हो गे? ओमे लिखा हे का, फिर मिलेंगे के। तेकर सेती मैं रोत हों, ए दारी बांच गेंव, अब फेर आही त कइसे बांच? जतका उतरे नी, ते मन कथे, एकर चक्कर में पड़ना बेकार हे, मूर्ख हे, हैं? इसको क्या समझाना? अरे सब गाड़ी मोटर में लिखा रहे, चलो, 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 सब रेंग दिन ओकर, कोई ध्यान नहीं दिन। बताय के मतलब, जेकर दिमाग कम रथे, तेला समझाय बर बहुत समय चाहिए। बोलो बजरंग बली की जय हो। हाँ? उही ल कथे मूर्ख। का कथे? मूर्ख कथे। का कथे? मूर्ख। अब मूर्ख केहेंव त एक ठन अउ सुरता आगे। दू झन सेठ रहय। के झन सेठ रहय? के झन सेठ वो? अउ लेते लेते ओमन ल नौकर मिले रहय। आजकल नौकर लगाहूं कबे त नी मिले। कोढ़िया हो गे आदमी। सोसाइटी में त मिले चाउर। कोन नहीं? दुनों सेठ ला लेते लेते दू झन नौकर। अउ दुनों सेठ एक दिन संघर गे। अउ दुनों के दुनों बइठिन, "अउ का हाल चाल हे सेठ जी आप मन के?" ओ सेठ कथे, "का बताओं रे भइया, कोई नौकर चाकर आजकल मिले नहीं, ले दे ले दे एक झन मिले हे, वहू इतना मूर्ख हे, वो नौकर इतना मूर्ख हे।" त बगल वाला सेठ कथे, "तोर नौकर तो कम मूर्ख होही, मोर नौकर तो अउ ज्यादा मूर्ख हे।" त दुनों झन झगरा हो गे सेठ मन, "मोर नौकर ज्यादा मूर्ख।" बगल वाला कथे, "नहीं, नहीं, नहीं, मोर नौकर ज्यादा मूर्ख।" तब बुलाया जाए दुनों नौकर ल। दुनों सेठ अपन नौकर ल बलइन। पहला नंबर के सेठ अपन नौकर ल कथे, "एती आ।" "जी सेठ।" "ये 50 रुपया धर अउ टीवी लेके लानबे जा।" "50 रुपया धर अउ टीवी लेके लानबे।" "हव" किहिस, अउ 50 रुपया ल धर के रेंग। अब सोच के देख, 50 रुपया म टीवी आही वो, 50 रुपया म टीवी आही? वो इतना मूर्ख हे, 50 रुपया ल धरिस अउ टीवी ले बर चल दिस। सेठ कथे, बगल वाला सेठ ला, देखत हस मोर नौकर ला, कितना मूर्ख हे, 50 रुपया म टीवी ले ल जात। अइसे मूर्ख हे। बगल वाला सेठ कथे, तोर नौकर तो कम मूर्ख हे, मोर नौकर ला देखबे। अपन नौकर ला बलाइस, ओकर नौकर आइस, का बात हे सेठ जी, का बात? जा त ऑफिस में जाके पता कर रे, जा ऑफिस में जाके पता कर, मैं हाबों धुन नहीं। जा ऑफिस में जाके पता कर, मैं हाबों धुन नहीं। हव किहिस। अब वो पता करे ला ऑफिस जात। ये सेठ कथे, देखे, मैं एकर बइठे हों, दोकहा मोला पता लगाय जात। अब ये दूनों नौकर चल दिन अउ चौक में संघर गे, दूनों नौकर संघर गे। ते ऑफिस वाला ओला पूछे, तोर सामान मिलिस जी? टीवी ले ल आय रहे, मिलिस? त वो नौकर का कहय, हमर सेठ मूरख हे भइया। कइसे? आज संडे तेला नइ जानतिस यार, दुकान मन बंद हे, अउ जबरन के मोला टीवी ले ल भेज दिस। वो ओला मूरख कहाथे अपन सेठ। त दूसरा नौकर का कहय, तोर सेठ ह त कमे मूरख हे भइया, हमर सेठ जादा मूरख हे कहय। कइसे? मोला भेजे, ऑफिस में जा पता करबे, मैं हाबों धुन नहीं। फोन लगाय ल नइ सकतिस भइया, फोन लगाय ल नइ सकतिस गा, जबरन के मोला रेंगावत हे। अब सोच के देख, ओमन कतका मूरख हे। त ओला से समझाय ल सकबे? नइ सक। उही ले किहिस, त मूरख कर भगवान तको आ जाही, तभो नइ समझा सके कथे नहीं। लेकिन मूरख से मूरख यदि सत्संग कर लिही, रामायण सुन लिही, त भगवान ओला ज्ञानवान बना दिही। ये कथा के पावर हे, ये सत्संग के पावर हे। बोलो राजा रामचंद्र की जय हो। हाँ, ताली बजा के तुम यहाँ भजन करो। गोविंद मेरो है, गोपाल मेरो। गोविंद मेरो है, गोपाल मेरो है। गोविंद मेरो है, गोपाल मेरो है। गोविंद मेरो है, गोपाल मेरो है। श्री बांके बिहारी नंदलाल मेरो है। श्री बांके बिहारी नंदलाल मेरो है। गोविंद मेरो है, गोपाल मेरो है। गोविंद मेरो है, गोपाल मेरो है। बोलो गोविंद गोपाल की जय हो। कथा में सुन के मन लगा के छोटे से बालक ऊपर दया आ गे। कोन ला? ठेठवार रउत ला। मन में दया के भाव होना बहुत जरूरी हे। कोई दुखियारा देखत तोर मन में दया नइ आइस, त भगवान के दया तोर ऊपर नइ होय। बोलो बजरंग बली की जय हो। निर्दयी के ऊपर भगवान के कृपा नइ बरसे। जेकर मन में दया भाव हे, तिही ला परमात्मा के दया मिलथे। बोलो बजरंग बली की जय हो। हाँ? जैसा मन में भाव रखोगे, वैसा भगवान के आशीर्वाद मिलेगा। बोलो बजरंग बली की जय हो। मन के ही भाव से परमात्मा के आशीष मिलथे। बाहरी आवरण ह भगवान नइ देखे। बोलो बजरंग बली की जय हो। बड़े बड़े संत महात्मा के कहना हे, हमन जो चढ़ावा चढ़ाथन ना, तेमे भगवान के नजर नइ रहय। चढ़ाए के बेर तोर मन में भाव का हे, तेमे भगवान के नजर रथे। बोलो बजरंग बली की जय हो। तो सदा मन के भाव ला अच्छा बना के भगवान के दरबार में जाना चाहिए। भले कुछ ना रहे, लेकिन भाव अच्छा रहे। भाव के ही भूखे भगवान। हाँ? भोग लगाथन जरूर, लेकिन हमन खाथन नहीं। हेर के कोन खाथे? आज कलयुग में भोग लगाथन, अउ हेर के कोन खाथन? हमी मन खाथन। त भगवान काला खाथे? भाव ला पाथे। बोलो बजरंग बली की जय हो। ओकर कर कोई चीज के कमी नहीं हे। लेकिन वो काबर देखत रथे कि मोर भगत मोला भोग लगही। वो प्रेम के भूखा है। हाँ, कोई तो मुझे अपना ले, हाँ? कुछ भी तो बना ले। नाता जोड़े बर भगवान अगवा हे, हमन पछवा हन। बोलो बजरंग बली की जय। जब भी नाता जोड़, अच्छा, आज तक भगवान के मंदिर में सब जाथन, हम मांगे के बेर का मांगथन? हमर आवश्यकता के चीज ल मांगथन। बोलो बजरंग बली की जय। कोई भी पुजारी हो, याद कर ले, मैं स्वयं तको भगवान के दरबार में जाहूं त काला मांगहूं? जेला मोला जरूरत हे, मोला ये दे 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 प्रभु, मोला वो दे दे दे, मोला जे हमला जरूरत हे, तिही ल मांगथन। त ओकर संग संग एक चीज अउ मांग, फिर देख, सोचे नहीं रहे ते चीज मिली। भगवान ला मांग कि तोर दया मिले, अउ यदि करम अच्छा हे, मोर करम सच्चा हे, त ते मोला मिल जास। बोलो बजरंग बली की जय हो। तब भगवान ला आदमी भगवान से नहीं मांगे, कोई आदमी नहीं मांगे। भगवान से भगवान को कोई नहीं मांगता, भगवान से ऐशो आराम सब मांगते हैं। दुनिया में देखे हजारों भक्त, लेकिन भगवान से नाता कम रखते हैं। बोलो बजरंग बली की जय हो। केवल संसार से नाता है। हाँ, अनिरुद्धाचार्य जी महाराज बड़ा अच्छा बात कथे। का कथे? दुनिया से व्यवहार करो और भगवान से प्यार करो। दुनिया से व्यवहार करो और मालिक से प्यार करो। काबर? दुनिया केवल व्यवहार के लायक हे, मालिक ही केवल एक हे जे प्यार के लायक हे। बोलो दुर्गा मैया की जय हो। यदि जे प्यार ये व्यवहारिक जीवन में लगा है, वही प्यार भगवान से हो जाए, त फेर बात का हे? ओ का तोर दुख ला दूर करे ल नी आत हे? ते भजबे तभो आही, अउ नी भजबे तभो आही। भगवान हा सब कर आथे, पापी करा तको आथे, अउ पुण्यात्मा कर तको आथे, तब तो जीवन चलत हे। हमर जिंदगी चमकत हे, दमकत हे, काकर दम में? जब वो देख रेख करत हे। बोलो बजरंग बली की जय हो। राम भजने वाला भी सुख पाता है, राम को ना भजने वाला भी सुख पाता है। राम सब पर मोर बराबर दाया, एक पिता के दो संतान, एक साधु है और एक डाकू है, तो पिता और माता का प्रेम भले डांटेगा, लेकिन प्रेम वही रहेगा। बोलो बजरंग बली की जय हो। हाँ, ये भगवान के नियम था। हम भक्तन के भक्त हमारे, हम भक्तन के भक्त हमारे, हम भक्तन के भक्त हमारे, हम भक्तन के भक्त हमारे। अर्जुन सुनो प्रतिज्ञा हमारी, अर्जुन सुनो प्रतिज्ञा हमारी, यह व्रत टरे न टारे, यह व्रत टरे न टारे। हम भक्तन के भक्त हमारे, हम भक्तन के भक्त हमारे, ओ हम भक्तन के भक्त हमारे, हम भक्तन के भक्त हमारे। बोलो बांके बिहारी लाल की जय हो। कथा में सुन के लगन लगा के गृहस्थ ल छोड़ के निकल गे। बैराग्य, 20 मिनट में बैराग्य होइस रउत ल। बोलो बजरंग बली की जय। कभी कथा नहीं सुने, लेकिन कथा सुनिस मात्र 20 मिनट, 20 मिनट में बैराग्य हो गे। भगवान से इतना प्रेम हो गे कि सब ल छोड़े बर तैयार, निकल गे गांव ल छोड़। रास्ता पता नहीं है कि कहां है गोकुल, कहां है वृंदावन, कतका दूरी है पता नहीं है, लेकिन चल पड़िस भगवान के प्रति विश्वास जमा के। अब विश्वास यदि हो गए, त मंजिल तय करही ऊपर वाला। बोलो बजरंग बली की जय हो। विश्वास के कारण ही मनोकामना सिद्धि होथे। चढ़ावा के कारण नहीं होय मनोकामना सिद्धि, विश्वास के कारण होथे। बोलो बजरंग बली की जय हो। विश्वासम फलदायकम। विश्वास करके कोई भी काम ला कर, 100% ओकर फल मिलही, ये तय हे। अब मन में विश्वास दुमना हे, त तें कइसनो कर, ओकर पूरा फल तोला नहीं मिले। बिन विश्वास भक्ति नहीं, अउ तेहि बिन द्रवई न राम, अउ राम कृपा बिनु सपने हूँ सुख न लहे विश्राम। लखन सिया रामचंद्र की जय हो। आगंतुक टोली आही त बचाबे भांचा। नहीं हे अउ? त हमरे चलही। चलो ठीक, आधा घंटा अउ चला। बोलो बांके बिहारी लाल की जय हो। चलो ताली बजा के भजन करो। सीताराम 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 कही। सीताराम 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 कहिए। जाहि विधि राखे राम ताहि विधि रहिए। जाहि विधि राखे राम ताहि विधि रहिए। सीताराम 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 कहिए। सीताराम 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 कहिए। जाहि विधि राखे राम ताहि विधि रहिए। जाहि विधि राखे राम ताहि विधि रहिए। हो सीताराम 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 कहिए। सीताराम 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 कहिए। प्रेम से बोलो सीताराम भगवान की जय हो। प्रेम लगन और विश्वास के कारण ओ रावत ला स्वयं साक्षात भगवान कृष्ण के दर्शन होइस। बोलो बांके बिहारी लाल की जय हो। साक्षात कृष्ण के दर्शन पइस ओ। काकर सेती? विश्वास अउ लगन। पक्का अउ सच्चा कृष्ण के दर्शन पागे। एको दिन पूजा नी करे हे, एको दिन चढ़ावा नी चढ़ा हे, एको दिन भजन नी करे हे, लेकिन 20 मिनट में अइसे विरक्त हो गे, लगन लग गे भगवान में, साक्षात दर्शन पागे। बोलो कृष्ण भगवान की जय हो। समय के अनुकूल समय अउ हे कथे, त चलो छोटे से रामायण के कथा सुनाए जात हे। बोलो राजा रामचंद्र की जय हो। राम भगवान लंका में दोबारा चढ़ाई करिस। रावण के मरे के बाद राम अउ सीता लंका अउ गिन। बोलो दुर्गा मैया की जय हो। अइसे का जाति हो गे कि राम ला लंका दोबारा जाना पड़िस? अउ अइसे का आवश्यक काम आ गे कि सीता ला लंका में राम दोबारा बलाइस? बोलो दुर्गा मैया की जय हो। त रावण मर गे, कुंभकर्ण मर गे, अउ लंका में अरे राज विभीषण, राज विभीषण, तिलक सरा गे विभीषण। राजा बने, राजा बने सिया राम। अजी राजा बने भैया, राजा बने सिया राम। आत्मा वही रहता है, काया बदल जाते हैं। आत्मा वही रहता है, काया बदल जाते हैं। हो आत्मा वही रहता है, काया बदल जाते हैं। आत्मा वही रहता है, काया बदल जाते हैं। जो जैसा कर्म करता है, जो जैसा कर्म करता है, वैसा फल पाते हैं। आईना वही रहता है, चेहरे बदल जाते हैं। आईना वही रहता है, चेहरे बदल जाते हैं। बोलो दुर्गा मैया की जय हो। जो हमला सुख मिलथे ना, ते केवल हमर कमाई नहीं होय। बोलो बजरंग बली की जय हो। आज हमन जो सुख पाथन, ओमे केवल हमीच मन हकदार नहीं हे, हमरे दम में नहीं मिले। ये जीवन हम भोगत हन। कुछ करनी, कुछ करम गति, कुछ पूर्वज के भाग। माँ बाप के करम, पुरखा के करम के आशीर्वाद आदमी ल मिलथे। हाँ, पुरखा यदि प्रसन्न हो जाही ना, तोर आशीर्वाद दिही, ते आगे तरक्की करबे। बोलो बजरंग बली की जय हो। ओकरे सेती पुरखा ल माने जाथे। हाँ, पीढ़ी ला हूम देथे, काबर हमला आशीर्वाद बनाए रखबे। लंका में विभीषण राजा बन गे, बड़ा सुंदर राज करत हे रावण मरण के बाद। बोलो बजरंग बली। जय हो। त कुंभकर्ण के बेटा नी मरे रिहिस लड़ाई में। बोलो दुर्गा मैया की जय हो। कुंभकर्ण के दू झन बेटा, रावण के सब बेटा मर गे, लेकिन कुंभकर्ण के दू झन बेटा नी मरिन। बोलो बजरंग बली की जय हो। काबर? ओमन लंका म नी रहा, तेकर सेती ओमन नी मरिन। राम रावण युद्ध में पूरा लंका में रावण के अंगना में डीही में दिया बरइया नी बांचिस। 18,000 बाई रावण के, 1 लाख बेटा, 1.25 लाख नाती, एक झन बेटा नाती नी बांचिस। विभीषण उही बर बांचिस, ते राजा बने। त बड़ा आनंद से राज चलात रहय। त कुंभकर्ण के बेटा लंका में काबर नी रिहिस? मूल नक्षत्र में जन्म होय रिहिस। कुंभकर्ण के बेटा मूल में जन्म ले रिहिस। अब मूल में जन्म लेथे ना, ते लइका ला ओकर ददा ल नी देखाय। जन्म लेते साथ देखाथे का? अई लइका ल देखाथो का वो? ओकर पापा ला? अई कैलेंडर वैलेंडर ला देख लो, मूल नक्षत्र होय त मत देखाव। पेर देथे। जब कुंभकर्ण के पुत्र होइस, प्रथम पुत्र मूल नक्षत्र में जन्म लिस। बोलो शंकर भगवान की जय हो। अब राक्षस मन के बुद्धि ल का लेबे, कुंभकर्ण ल भड़का दिन, ये लइका हा हमर लंका बर अशुभ हे। बोलो दुर्गा मैया की जय हो। ये लइका हा हमर लंका बर अशुभ हे, तोर बर अशुभ हे, ये लंका ला बर्बाद कर दिही, पेर दिही। तब ये लइका ला लंका मत रख महाराज। कुंभकर्ण अभी ओकर सन मयाच नी लगे, बेटा जन्म भर होय, खबर सुनिस, मूल नक्षत्र में हे, लंका के तबाही कर दिही। कुंभकर्ण कथे, एक काम करो, क्या? जंगल में फेंक दो। बोलो बजरंग बली की जय हो। उस बच्चा को जंगल में ले जाकर फेंक दो। कुंभकर्ण के प्रथम पुत्र जंगल में फेंकवा दिस। बोलो दुर्गा मैया की जय हो। छोटे से बालक झाड़ी में ले जाके फेंक दिन। लइका परे हे, रोय लग गे। अब छोटे से लइका राक्षस के होय, चाहे देवता के होय, चाहे मानव के होय, छोटे लइका तो रोही। जन्म ले हे, अउ ओला जंगल में फेंक दे। खूब रोइस लइका जंगल में। त लइका ला चुप कराए बर कोन आइस? मधुमक्खी उड़ते आते हैं। कुंभकर्ण के लइका जंगल में रोवत हे, अकेला गेदा लइका, उद्दे जन्म ले वाला, व्याकुल तड़फत हे भूख में। कोन आथे ओला दुलारे बर? मधुमक्खी उड़ते आते हैं, सब मिलकर दूध पिलाते। जय हो। हरि नाम का दीवाना मंदिर को ढूंढता है। हरि नाम का दीवाना मंदिर को ढूंढता है। प्रभु नाम का दीवाना मंदिर को ढूंढता है। ओ प्रभु नाम का दीवाना मंदिर को ढूंढता है। मंदिर को ढूंढता है, गिरधर को ढूंढता है। मंदिर को ढूंढता है, गिरधर को ढूंढता है। प्रभु नाम का दीवाना मंदिर को ढूंढता है। प्रभु नाम का दीवाना मंदिर को ढूंढता है। हरि नाम का दीवाना मंदिर दिल को ढूंढता है। हरि नाम का दीवाना मंजिल को ढूंढता है। बोलो बजरंग बली की जय हो। अब हमन कबो जय श्री राम। बने मोरे हाथ ला देखत रह। बीच बीच में इसने देखे कर। हाँ, महूँ सोचत रहेंव, अभी तो मैं कहेच नहीं हों, लंका बर फेर निकल गे कि। हाँ, बेरा होही त जाबे प्रभु। बोलो राजा रामचंद्र की जय हो। अब जरा सोच के देख, मधुमक्खी, हमन का कथन, भांवर कथन नहीं, आई भांवर बो। अब ओकर मन में दया आगे, बोलो दुर्गा मैया की जय हो। सोच के देख, हमन सोचथन इंसानेच मन, हमीच मन मया करथन, हमीच मन। हमन दिखावा ज्यादा करथन, बोलो दुर्गा मैया की जय हो। इंसान के दिखावा में ज्यादा मर गे। हित अनहित पशु पक्षी ही जाना, अउ मानुष तनु गुण ज्ञान निधाना। पशु पक्षी ला गोस्वामी तुलसीदास जी ऊंचा दर्जा दे, अउ मानुष तन ला वो चौपाई में का के, गुणवान हे तभो ले समझदारी नहीं देखाय। बोलो बजरंग बली की जय हो। बच्चा रोवत हे, भूख में तड़पत, मधुमक्खी उड़ते आगे छत्ता छोड़, अब मंदरस पिलइन। बोलो दुर्गा मैया की जय हो। अब मधुमक्खीच मन वो लइका के पालन करे लग गे। बोलो दुर्गा मैया की जय हो। वो लइका उच कर परे रहय हो, कुंभकर्ण के बेटा कल्लई अकल्ली, भले राक्षस के बेटा हे, न ओला कोनो नहवइया, न ओला कोनो पवइया। मधुमक्खी मन रोय, हमन पाय ल सकतेन बेटा, ते पाके झुलातेन, अउ तोर छट्ठी मनातेन, लेकिन हमर कर ताकत नहीं, हमन माछी अन रे, लेकिन तोल मरन नी देन, तोला हमन दूध पिलाबो। बोलो बजरंग बली की जय हो। मंदरस पी पी के कुंभकर्ण के बेटा बाढ़े लग गे। बोलो बजरंग बली की जय हो। अउ जब बाढ़िस तब अब काला खाय, ओकर कर न चौर नहीं हे, ओकर कर न दार नहीं, ओकर कर न साग। तब मूल, कंद अउ मूल आहार बनाइस। बोलो बजरंग बली की जय हो। अब कंद मूल खा के बचपना से बाढ़त बाढ़त जवानी में कदम रखिस। मूल कंद खाइस, तेकर सेती ओकर नाम मूलकासुर, मूलकासुर। अरे नाम पड़े भैया, नाम पड़े। जतन करो, जतन करो, जिंदगी चार दिनिया हे, जतन करो। जतन करो, जतन करो, जिंदगी चार दिनिया हे, जतन करो। जिंदगी चार दिनिया हे, जतन करो रे। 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 भजन करो, भजन करो, जिंदगी चार दिनिया हे, भजन करो। भजन करो, भजन करो, जिंदगी चार दिनिया हे, भजन करो। जय हो। जतन करो, जतन करो, जिंदगी चार दिनिया हे, जतन करो। जतन करो, भजन करो, जिंदगी चार दिनिया हे, भजन करो। बोलो भागवत भगवान की जय हो। तो संगत काकर पड़िस? राक्षस मन के संगत हो गे ओकर। बोलो बजरंग बली की जय हो। शुरू में मूल खा के मूलकासुर बनिस, लेकिन पातालवासी दैत्य के संगत मिल गे ओला। बोलो बजरंग बली की जय हो। दैत्य मन ओला पहुंचा लीन पाताल निवासी। त ओला परिचय पूछिन, कथे मैं कुछ नहीं जानों। त ये मन बताइन, ते कुंभकर्ण के बेटा अस। बोलो दुर्गा मैया की जय हो। लंका के राजा रावण के छोटे भाई कुंभकर्ण के ते बेटा। अउ तोला पता हे, ते हमर नाती अस कहा। वो राक्षस मन। ते हमर नाती अस रे बाबू, ते इहाँ कहाँ जंगल में परे हस? चल। त मैं तुँहर नाती कइसे होंव? तब बताइस, राजा बलि के बेटी तोर महतारी हे। बोलो बजरंग बली की जय हो। राजा बलि के बेटी हा तोर माता हे, कुंभकर्ण के बाई हे। अउ राजा बलि कोन हे? दैत्यराज। बोलो राधा कृष्ण भगवान की जय हो। बृहज्ज्वला के गर्भ से तेरा जन्म हुआ है, इसलिए तू दैत्यों का नाती है। कहाँ जंगल में भटकेगा? चल, दैत्य के संगत कर, दैत्य स्वभाव हो गे। बोलो बजरंग बली की जय हो। नी ते पहिली मीठा रिहिस मुलकासुर, काबर? मंदरस ला पी के, ओहा मीठा पी के बाढ़े। हाँ, जइसे सेवन करबे ना, तइसे बुद्धि तक होथे। बोलो बजरंग बली की जय हो। हाँ? सुंदर आहार विहार रही तोर, तो विचार भी तोर सुंदर अच्छा रही। अउ तोर आहार अउ तोर विहार गंदा हे, त विचार भी गंदा आही। बोलो बजरंग बली की जय हो। दैत्य के संगत करिस, दुराचारी होगे। अब दुराचारी होइस तब एला भड़कइन, तोर बड़े बाबा ला मरवाय हे विभीषण ह, तोर बाप ला मरवाय हे विभीषण ह, अउ राजपाट सब ला कब्जा करके बइठे हे। वो लंका में तोरो बांटा हे, तोरो बांटा हे लंका में। तोर बड़े बाबा रावण ला मरवा दिस, तोर बाप कुंभकर्ण ला मरवा दिस, अब विभीषण राजा बने। त कइसे करो? अरे हमन तो तोर साथ देबो, लंका म चढ़ाई कर। बोलो दुर्गा मैया की जय हो। बने बात ल बताबे ना, आदमी जल्दी नी धरे। अब बने बात सुनाबे ना, आदमी ज्यादा नी सुने। हाँ, काबर दुनिया रंग झाझर के, लक्ष्मण ह मारतेच हे घंटी ठनन ले। बोलो बजरंग बली की जय हो। हाँ, त बने बात सुने बर ज्यादा तैयार नहीं हे दुनिया ह, अउ बने संगत करे बर जल्दी तैयार नहीं होय। बोलो बजरंग बली की जय हो। लेकिन गलत संगत जल्दी आदत बना देथे। बोलो बजरंग बली की जय हो। जल्दी दोस्ती कर दिही का गलत चीज हे। बोलो बजरंग बली की जय हो। ओकरे सेती कथे, सत्संग में आय के बाद अनेक प्रकार के कथा के द्वारा, वक्ता के द्वारा आप मन ला सुने बर मिलथे। हमेशा ओसाना चाहिए। बोलो बजरंग बली की जय हो। हमेशा निमारना चाहिए। अच्छा सुनने वाला ला निमार के ही धरना चाहिए। गोटी माटी सन नी खाना चाहिए। बोलो बजरंग बली की जय हो। भाजी लेथो नी, भाजी लेथो नी बाजार में, लान के पउल के डार देथो, निमारे बिना खाथो। हाँ। बेचइया अब्बड़ हे, ले बर ले, लेकिन छांट निमार के खा। बोलो बजरंग बली की जय हो। अउ छांट निमार के खाबे, फायदा में रबे। अउ मिंझरा खोंझरा खाबे ना, बीमरहा हो जाबे। बोलो बजरंग बली की जय हो। काबर? आज संगत करिस दैत्य के, दैत्य के प्रभाव पड़ गे। तब बलवान बने बर कुंभकर्ण के बेटा ब्रह्मा का तप करते हैं। अजी ब्रह्मा का तप करते हैं, ब्रह्मा प्रगट जी। जय हो। तूने आंगन नहीं बहारा, तूने आंगन नहीं बहारा, कैसे आएंगे भगवान, कैसे आएंगे भगवान? तूने आंगन नहीं बहारा, तूने आंगन नहीं बहारा, कैसे आएंगे भगवान, कैसे आएंगे भगवान? तेरा गंदा पड़ा दुआरा, तेरा गंदा पड़ा दुआरा, कैसे आएंगे भगवान, कैसे आएंगे भगवान? तेरा गंदा पड़ा दुआरा, तेरा गंदा पड़ा दुआरा, कैसे आएंगे भगवान, कैसे आएंगे भगवान? जय हो। कैसे आएंगे भगवान, कैसे आएंगे भगवान? कैसे आएंगे भगवान, कैसे आएंगे भगवान? बोलो शंकर भगवान की जय हो। ब्रह्मा ह रावण के बबा हे, बोलो बजरंग बली की जय हो। अब ये कोन हो गे? मुलकासुर। ब्रह्मा जी ह पुलस्त मुनि के बाप हे, मतलब डोकरा बबा हे, अउ डोकरा बबा के ह नाती हे। अपन डोकरा बबा ला तपस्या म प्रकट करिस। ब्रह्मा जी प्रकट हो गे। अब ब्रह्मा जी कथे, हे मुलकासुर, तुम पर सदा मेरा स्नेह है, ऐसे वरदान मांगो जिसमें तुम्हारा कल्याण हो जाए। बोलो बजरंग बली। अइसे वरदान मांग, ते मोरे घर के लइका, अइसे वरदान मांग जेमे तोर कल्याण हो जाए। का? सियान हा कभू अपन औलाद के अहित नी सोचे। बोलो बजरंग बली की जय हो। घर के बड़े बुजुर्ग रथे ना, भले ओकर थकती उमर हे, भले वो रेंगे बुगे ल नी सके, कहींच बुता नी कर सके, लेकिन वो घर में बइठे हे ना, ततकीच में तोर घर के पावर हे, घर में सियान हे। कहीं मत करे, लेकिन घर में बइठे हे, ततकीच में सियान के महत्व अब्बड़ होथे। ओकर सेती कथे, बिना सियान के धियान नहीं। कतको गुणवान रहा, ते छोकरा जवान, लेकिन सियान घर में होना जरूरी है। अउ सियान के सलाह लेना जरूरी है। बोलो बजरंग बली की जय हो। भले हमन बड़ होशियार। एक झन राजा रहिस अउ राजा अपन बेटी के रिश्ता तय करिस। त रिश्ता तय करिस त एक शर्त राखिस राजा। का शर्त? बारात में कोई डोकरा नहीं आना चाहिए। बोलो बजरंग बली की जय हो। ते जान के बारात ल परघाहूं, एको झन डोकरा नहीं आना चाहिए। छोकरी ल पसंद कर डारे छोकरा। हव, हमर बारात में एको झन डोकरा नहीं लाना, एक भी डोकरा नहीं आना। हव, खंद गे। अब एती शादी तय होइस, शादी माड़ गे। अब बारात के दिन, त वो दूल्हा डउका के नाना ह, मैं जाहूं भाई, तुमन कइसनो समझो, मैं तो नाना हूं जी, मोला नहीं लेग मेरे। डोकरा मन ल मना करे नाना, ते जाबे ना त बारात ल नी परघाय, डोकरा ही नी परघान के। मोला सामान पेटी संजोर दोन रे किहिस। कोई डोकरा नी लेगिन, लेकिन जिद्दी ओकर नाना डोकरा ह सामान पेटी कर खुसर गे। मैं जाहूं, मैं नी दिखों रे, मैं खुसरे रहूं। ओकर नाना ह खुसर गे। अब बारात गिस, फटाका फूटिस परघनी भाठा में। राजा कथे, जाओ, बाराती को चेक करो, यदि कोई डोकरा आय होही, त बाराती लहुटा दो। बोलो बजरंग बली की जय हो। बरतिया मन ला लहुटा दो। चेक करइया मन आइन, किंजर किंजर के देखे गाड़ी ल खोल, ये देखो झन डोकरा नहीं है भैया, वो डोकरा खुसरे रहा, वो नाना हो। आके बता दिन, महाराज की जय हो। एको झन डोकरा नहीं आय, बने चेक करे हो? हव, पूरा छोकरा हे। त चलो परघाय ला। अब परघा लाइन राजा मन, अब बरात ला परघा के लेगिन। अब परघा के लेके जेवनार डेरा दिन, अउ राजा कथे, मोर बेटी सन भांवर किंजरना हे, त मोर शर्त ल पूरा करे लागे। सब छोकरा छोकरा रहा। का शर्त हे महाराज? हमर गांव के नंदिया के पानी में पूरा दूध बोहाना हे। हमर गांव के नंदिया में पानी बोहाथे, तेमे पूरा दूध बोहाना हे। शर्त पूरा कर सकथो त नाश्ता भेजवाहूं, नहीं फिर जा सकथो। छोकरा मन कथे, ओतका एकन दूध हमन कहां लानबो ददा? पानी के जगह में दूध बोहाना हे। छोकरा मन कथे, चलो भैया, फोकट बरात आइन, कोई मतलब नहीं है। सब जेवनार डेरा ल उठिन, नाश्ता तक नहीं मिले ओमन ला। वो नाचे बर आय रहे ते टूरा मन कहे, कोई मतलब नहीं। का मतलब बराती भैया, एक कप चाय लेते। त उंकर शर्त हे, नंदिया में दूध के धार बोहाना हे। अउ दूध के धार बोहा सकथो, त फेर बइठो, शादी पूरा होही। छोकरा मन कथे, चलो, चलो, चलो। लहुट के आइन गाड़ी वाड़ी में, दरवाजा ल खोलिन, त ओकर नाना ह चिल्लाय, कइसे इतनी आगे रे? खुद पर ढंग के शर्त राखे गा। कइसे? नंदिया म पानी बोहात, तेकर जगह दूध बोहाव कथे। कैंसिल करत हन हमन शादी ला। डोकरा किहिस, चिंता मत करो, चिंता मत करो, छोटे छोटे बात बर। त कइसे करन बाबा, ओतका कन दूध कहाँ लानबो? अरे दूध वूध नी लानना हे, एक काम करो, ओ राजा कर खबर भेजवाव का, हमन दूध धरे हन कहिके, हमन दूध धरे हन महाराज, हमन तुंहर गांव के नंदिया म दूध बोहाबो, लेकिन हमर बात ला पूरा कर। त काय कहिथन? नंदिया के पानी ल खाली करवा दे पहिली का, नंदिया के पानी ल खाली करवा जी, तहन हमन दूध ल बोहाबो का। नंदिया के पानी ल खाली करवाय ल का। राजा कर आइस एक झन, महाराज की जय हो। काय? दूध मिल गे, हमन दूध ल बोहा देबो पूरा नंदिया में, लेकिन एक काम करो। कइसे? तुंहर पानी ल खाली कराव, नंदिया के पानी ल पूरा खाली कराव, तहन हमन दूध ल बोहा देबो जी। राजा कथे, नंदिया के पानी ल कइसे खाली करवाय सके कोनो? त ते खाली नी करवाबे, पानी बोहाथे, त हम दूध ला कते कर बोहाबो? राजा जान गे कि डोकरा आहे। ये छोकरा के दिमाग नो हे, ये डोकरा के दिमाग हे। बोलो बजरंग बली की जय हो। चेक करवाइस राजा सावधानी से, त ओकर नाना आहे डोकरा। तब राजा किहिस, मैं तुंहर परीक्षा लेत रहेंव बेटा, कि बिना सियान के आशीर्वाद, बिना बुजुर्ग के आशीर्वाद बिना जवनहा कतको ज्ञानी हो जाय, बुजुर्ग की सलाह से चलो। फिर देख, आपके ज्ञान अउ बुजुर्ग हे ओकर सलाह, दोनों सम्मत हो गए तो आपके रास्ता उज्जर हो जाही, कामयाबी सीढ़ी चूमे में कोई दिक्कत नहीं हे। ओकरे सेती भगवान राम बड़े के सम्मान करे, छोटे के दुलार करे। कभी अकड़नी पसंद नी करिस अकड़, केवल झुकना पसंद करिस राम। तेकर सेती महान हे। राम के महानता उही में हे कि वो सदा शीश नवा के चलिस। हाँ? अकड़ना ओकर जीवन में नहीं। निर्मल मन से। हाँ। बोलो संत गुरुदेव भगवान की जय हो। चलिए ताली बजा के भजन करिए। सारे तीरथ धाम आपके चरणों में, हे गुरुदेव प्रणाम आपके चरणों। सारे तीरथ धाम आपके चरणों में, हे गुरुदेव प्रणाम आपके चरणों में। ओ, सारे तीरथ धाम आपके चरणों में, हे गुरुदेव प्रणाम आपके चरणों में। सारे तीरथ धाम आपके चरणों में, हे गुरुदेव प्रणाम आपके चरणों में। हे गुरु ब्रह्मा, हे गुरु विष्णु, बोलो गुरुदेव भगवान की जय हो। प्रेम से बोले गुरुदेव भगवान की जय हो। जजमान जजमानिन से निवेदन है, आप जहाँ कहीं भी हो, यज्ञ मंच में अपन उपस्थिति प्रदान करो। गुरुदेव जी के आगमन हो चुके हैं। जजमान जजमानिन, गांव के प्रमुख सियान मन से भी निवेदन है कि आप सब भी अपन उपस्थिति प्रदान करो। परम पूज्य गुरुदेव जी महामंडलेश्वर महाराज जी के आगमन हो चुके हैं। यज्ञ।